डोकरा ह गे हे, तब ले घर ह सुन्ना लगथे गा। का करव? कहाँ जात हस बेटा समारू? बूता तो जात हँव दाई। हाँ, बूता जात हस बेटा। हाँ। हाँ, बने करत हस बेटा, जा, जा। अउ फेर देख के जाबे बेटा, ओती ना सड़क म बहुत एक्सीडेंट होथे कहिके सुने हँव। हाँ दाई। सुन तो का समारू, त जात हस ना, त उही डहर ले मोर बर एक ठा लिपस्टिक अउ एक ठा फेयर एंड लवली ले लाबे, 10 रुपया वाली। नहीं वो बहू, अइसने कोनो अपन डउका के नाम लेथे हो? अही सिखोय तोर दाई ददा म? तोर दाई घला तोर ददा के नाम लेत रहिस का हो? हाँ। अउ हाव कहाथे, देहा एकर जुबान कइसे कैंची कस चलत हे ला। त समझा दे गा अपन दाई ला। अले दाई, का हो गे ले दी त वो तहूँ हा। वाह बेटा, वाह, वाह, वाह। चार दिन नइ होय तोर शादी ल होय, अपन डौकी कति बोलत हे, जुबान लड़ावत हे, अपन दाई लगे, दादा। डोकरा गे तब ले मोर कुछ हे नहीं। अले भैया, चुप। बता, तोरो बर कुछ लाना हे त ला दे। हमर बर मत ला कुछु, ले अपन डौकी बर। पूर जाही हमर डोकरा छोड़ के गे तेन ह जियत भर। ले जात हूँ मैं। साले ला क्रीम पाउडर के रेट तो आसमान ला छुअत हे। आ गए बेटा समारू। हाँ दाई, आ गा। भारी बूता करवाइस हे सारा ठेकेदार ह आज। भारी भूख लगत हे दाई, कहाँ हे तोर बहू? हम का जानी रे, भारी हमर गोठ सुनय तइसे पूछत हस। तहूँ ह सुबह के बात ल अभी ले धरे हस दाई। काबर धरबो रे? ला तो वो भात। ये दुनों के महतारी बेटा का बताऊं, मोर खून चूस चूस के रुगड़ी बना दी। अबे डोकरी कब मरही त मोला शांति मिलही। हाव जी, लात हंव। ए ले। तू, तू, तू। ले, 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 बहू भाई के तैं नामे ले ले। अरे माँ जी, हम कइसे नाम ले देबो? आपेच मन बिहना कहे ह, अपन डउका के नाम नइ लेवा कहिके। ले ना बहू भाई के, महूँ अब डोकरी हो गे, मोर बुद्धि सठिया गे। तुमन तो आजकल के लइका, मॉडर्न जमाना के, ले भाई के नाम ले लेते हैं, नाम नहीं माँ जी, हम नाम नइ लेवन। ले, ले, ले। ले। खा ले, खा ले, खा ले, टॉमी, खा ले। खा ले, खा ले, खा ले। खा ले। ये सास बहू के ठेनी म मैं तो कुकरे बन गे।